ज़रा आंखें बंद करें और तसव्वुर करें बर्फ़ से ढके पहाड़, ऑक्सीजन की कमी, मनफी दर्जा हरारत और वो खामोशी जो किसी भी लम्हे गोलियों की आवाज़ में बदल सकती है। कैमरा ऑन है, एंकर की आवाज़ गूंजती है और नाज़र के जहन में एक ही सवाल उभरता है, क्या वाकई पाकिस्तान शुमाली सरहदों पर एक नई जदीद और खामोश ताकत खड़ी कर रहा है? और अगर हाँ तो 2030 तक ये ताकत किस हद तक बदल चुकी होगी? यही वो तजस्सुस है जहाँ से आज की ये दास्तान शुरू होती है। 2025 में पाकिस्तान की अस्करी हिकमत अमली को अगर गौर से देखा जाए तो एक बात वाज़ेह हो जाती है, अब सोच सिर्फ दिफा तक महदूद नहीं रही बल्कि पेशगी तैयारी और बरतरी की है। शुमाली महाज जहाँ हिमालय, कराक्रम और हिंदू कश के पहाड़ मिलते हैं, वो खित्ता है जहाँ रवायती फ़ौजी असूल अक्सर नाकाफ़ी होते हैं। शदीद मौसम, दुश्वार गुजार रास्ते और हज़ारों फीट की बुलंदी, हर चीज़ जंग को मज़ीद पेचीदा बना देती है। इसी हकीकत ने पाकिस्तान को एक जामे और जदीद तसव्वुर की तरफ धकेला, जिसे गैर रस्मी तौर पर हिमालयाई शील्ड कहा जाता है। ये कोई एक मंसूबा नहीं बल्कि एक मुकम्मल निज़ाम है, जहाँ टेक्नोलॉजी, तरबियत, लॉजिस्टिक्स और जहानत एक दूसरे में ज़म हो चुके हैं। सवाल ये है कि क्या ये निज़ाम वाकई खित्ते में ताकत का तवाज़न बनाने की सलाहियत रखता है? क्या मुस्तकबिल की जंगें इंसान कम और मशीनें ज़्यादा लड़ेंगी, या असल ताकत इंसान और मशीन के इम्तजाज में छुपी है? वीडियो को आखिर तक देखिएगा और हमारी वीडियो को लाइक, शेयर और चैनल को सब्सक्राइब ज़रूर कर दीजिएगा। मैं हूँ बशारत हुसैन काज़मी और आप देख रहे हैं काज़मी 360। पाकिस्तान एयरफोर्स ने ये हदफ तय कर लिया है कि 2030 तक खुद को 5वीं नस्ल की फ़ज़ाई क़ुव्वत में तब्दील किया जाए। यहाँ बात सिर्फ नए तैयारे शामिल करने की नहीं बल्कि जंग देखने और लड़ने के पूरे तसव्वुर को बदलने की है। JF-17 ब्लॉक 3 जैसे तैयारे, जिनमें जदीद AESA रेडार, बेहतर इलेक्ट्रॉनिक वारफेयर सिस्टम्स और तवील फासले तक मार करने वाले PL-15 मिज़ाइल शामिल हैं, पहाड़ी इलाकों में दुश्मन पर वाज़ेह बरतरी फ्राहम करते हैं। इसी तनाजुर में J-35 जैसे स्टेल्थ फाइटर्स की मुमकिन शमूलियत भी अहम हो जाती है। क्या स्टेल्थ टेक्नोलॉजी वाकई हिमालयाई फ़ज़ाओं में रेडार की आंखों को धोखा दे सकेगी? यही सवाल आपके जहन में मुसलसल गर्दिश कर रहा होगा। फ़ज़ा में ताकत की ये कहानी तब और गहरी हो जाती है जब बग़ैर पायलट निज़ाम इसका हिस्सा बनते हैं। पाकिस्तान ने ड्रोन टेक्नोलॉजी को एक ज़िमनी सलाहियत के बजाय मरकज़ी सतून के तौर पर अपनाना शुरू कर दिया है। तुर्क साख्ता बेरख्तार, अक्कंची और मकामी शाहपर 3 जैसे हाई आल्टीट्यूड लॉन्ग एंड्योरेंस ड्रोन्स घंटों नहीं बल्कि दिनों तक बुलंद पहाड़ों पर नज़र रख सकते हैं। ख़राब मौसम, बर्फ़ानी तूफ़ान और महदूद रसाई के बावजूद ये ड्रोन्स मुसलसल निगरानी और ज़रूरत पड़ने पर दुरुस्त कार्रवाई की सलाहियत रखते हैं। यहाँ से कहानी नेटवर्क सेंट्रिक वारफेयर की तरफ मुड़ती है, जहाँ असल जंग मालूमात की होती है। लिंक 17 जैसे महफूज और जाम रेजिस्टेंस डाटा लिंक मसनूई जहानत के साथ मिलकर मैदान जंग की एक मुश्तरका जिंदा तस्वीर बनाते हैं। हर यूनिट, हर तैयारा, हर ड्रोन एक ही नेटवर्क का हिस्सा बन जाता है। तसव्वुर करें, एक पहाड़ी चोटी पर मौजूद सिपाही, फ़िज़ा में गश्त करता ड्रोन और कंट्रोल रूम में बैठा कमांडर, सब एक ही लम्हे में एक ही मालूमात देख रहे हों। क्या यही वो डिजिटल बरतरी है जो आने वाली दिहाइयों में जंगों का फ़ैसला करेगी? लेकिन जंग सिर्फ स्क्रीन्स और मशीनें नहीं लड़ती, असल इम्तिहान इंसान का होता है। पाकिस्तान की अस्करी क़यादत ये बात बखूबी जानती है कि पहाड़ी जंग में जिस्मानी ताकत से ज़्यादा ज़हनी मजबूती अहम होती है। कारगिल जैसे तजर्बात ने ये सबक दिया कि इंतहाई बुलंदी पर छोटे फ़ैसले भी बड़े नताइज पैदा कर सकते हैं। इसलिए फ़ौजी तरबियत में गैर रवायती जंगी असूल, जूनियर लीडरशिप और ख़ुद मुख्तार फ़ैसला साजी पर ज़ोर दिया जाता है। सिपाहियों को ऐसे हालात के लिए तैयार किया जाता है जहां फौरी अहकामात मुमकिन ना हो और लम्हों में फ़ैसला करना पड़े। क्या यही वो खामोश तब्दीली है जो मुस्तकबिल की जंगों का नक्शा बदल देगी? तरबियत का ये सफ़र अब सिर्फ मैदान तक महदूद नहीं रहा। जदीद VR और AR सिमुलेशंस ने जंगी मशक को एक नई सतह पर पहुंचा दिया है। पायलट्स और माउंटेन ट्रूप्स असल तैनाती से पहले शुमाली इलाकों के मखसूस जोग्राफिया में वर्चुअल मशक करते हैं। बर्फ़ानी तूफ़ान, दुश्मन के मुमकिन हमले और महदूद वसाइल, सब कुछ पहले ही जहन में बिठा दिया जाता है। क्या वर्चुअल दुनिया में की गई ये तैयारी हकीकी जंग में जान बचाने और बरतरी हासिल करने का सबब बन सकती है? अब ज़रा इस कहानी के उस हिस्से पर आएँ जिस पर कम बात होती है मगर जो सबसे ज़्यादा अहम है, यानी लॉजिस्टिक्स।
ہزاروں فٹ کی بلندی پر خوراک، ایندھن، گولہ بارود اور طبی سہولیات پہنچانا کسی معجزے سے کم نہیں۔ پاکستان اس چیلنج کو خود مختار لاجسٹک نظام کے ذریعے حل کرنے کی کوشش کر رہا ہے۔ بیڈو نیویگیشن سسٹم کا استعمال جی پی ایس پر انحصار کم کرنے کی ایک مثال ہے، تاکہ کسی بھی الیکٹرانک یا جغرافیائی دباؤ میں درست سمت اور درست وقت برقرار رکھا جا سکے۔ کیا لاجسٹک خود مختاری مستقبل کی جنگوں میں سب سے بڑی طاقت بننے جا رہی ہے؟ جیسے جیسے یہ داستان آگے بڑھتی ہے، ایک اور خاموش مگر انتہائی طاقتور کردار سامنے آتا ہے: مصنوعی ذہانت۔ اب جنگ صرف انسان کے فیصلوں تک محدود نہیں رہے گی۔ ڈیٹا کی رفتار، تجزیہ اور رد عمل سب کچھ ملی سیکنڈز میں ہو رہا ہے۔ اے آئی پر مبنی فیصلہ ساز نظام نگرانی اور کمانڈ سٹرکچر کا حصہ بننے جا رہے ہیں۔ ڈرون سوارمز کا تصور، جہاں درجنوں چھوٹے ڈرونز ایک ہی ذہانت کے تحت اکٹھے حرکت کریں گے، دشمن کے لیے ایک نیا چیلنج بن سکتا ہے۔ کیا یہ خودکار نظام مستقبل میں انسانی کمانڈرز کے کردار کو بدل دیں گے؟ انسداد دہشت گردی اور سرحدی نگرانی میں بھی یہی ٹیکنالوجی فیصلہ کن کردار ادا کر رہی ہے۔ شمالی علاقوں میں جہاں موسم اور جغرافیہ دشمن سے زیادہ خطرناک ہو سکتا ہے، وہاں مستقل نگرانی ہی اصل طاقت بن چکی ہے۔ جدید آئی ایس آر نظام، سیٹلائٹ فیڈز اور ڈرون انٹیلیجنس ایک ایسی آنکھ بن گئے ہیں جو نہ سوتی ہے نہ تھکتی ہے۔ کیا یہی مسلسل نگرانی مستقبل کے خطرات کو جنم لینے سے پہلے ختم کر سکے گی؟ اس تمام تیاری کے پیچھے ایک اور اہم پہلو بھی ہے: مقامی دفاعی صنعت۔ پاکستان اب صرف خریدار نہیں رہنا چاہتا، بلکہ بنانے والا بننے کی کوشش کر رہا ہے۔ ڈرون ٹیکنالوجی، سافٹ ویئر، سینسرز اور لاجسٹک سپورٹ میں مقامی صلاحیت بڑھانا اسٹریٹجک ضرورت بن چکی ہے، خاص طور پر اس دور میں جب عالمی دباؤ اور پابندیاں کسی بھی وقت راستہ روک سکتی ہیں۔ سوال یہ ہے کہ کیا مقامی صنعت وقت پر اس رفتار کا ساتھ دے پائے گی؟ کہانی کا آخری موڑ اسٹریٹجک سوچ میں نظر آتا ہے۔ اب مقصد صرف دشمن کے برابر ہونا نہیں، بلکہ ایک قدم آگے رہنا ہے، جسے پرو ایکٹیو پوزیشننگ کہا جا رہا ہے۔ اسٹیلتھ ٹیکنالوجی، نیٹ ورک سے جڑی فورسز اور فوری رد عمل، یہ سب مل کر ڈیٹرنس کو ایک نئی شکل دیتے ہیں۔ اسی پس منظر میں ایک علیحدہ میزائل کمانڈ کے قیام کی بات بھی سامنے آئی ہے، تاکہ ہائی آلٹیٹیوڈ تنازعات میں فیصلہ سازی تیز اور مرکزی ہو۔ کیا یہ نیا ڈھانچہ روایتی جنگ اور جدید ٹیکنالوجی کے درمیان خلا کو پر کر دے گا؟ یوں یہ پوری داستان ایک مسلسل بہاؤ میں آگے بڑھتی ہے۔ فضا میں اڑتے اسٹیلتھ جہاز، خاموشی سے نگرانی کرتے ڈرونز، ڈیجیٹل نیٹ ورک سے جڑے سپاہی، مصنوعی ذہانت سے چلتے نظام اور پہاڑوں میں ڈھلتی نئی جنگی سوچ۔ 2025 سے 2030 تک کا یہ سفر صرف ہتھیاروں کی جدید کاری کا نہیں، بلکہ ذہنوں کی تشکیل نو کا سفر ہے۔ اصل سوال یہ نہیں کہ پاکستان تیاری کر رہا ہے یا نہیں، اصل سوال یہ ہے کہ جب یہ تمام خاموش تیاریاں ایک مکمل نظام کی شکل اختیار کر لیں گی تو خطے کی طاقت کی تصویر کیسی ہوگی؟ کمنٹ سیکشن میں اپنی رائے کا اظہار ضرور کریے گا کہ کیا دنیا واقعی اس نئی ہمالیائی حقیقت کے لیے تیار ہے؟ اپنے دوستوں کے ساتھ اس ویڈیو کو شیئر اور چینل کو سبسکرائب کرنا نہ بھولیے گا۔ پھر ملیں گے ایک نئی ویڈیو کے ساتھ۔ اللہ تعالیٰ آپ سب کا حامی و ناصر ہو۔